अरे ओ बावली डेरा। सिर पर चुन्नी भी गेरनी हो? बाल ना बाऊं, बाल के सिर पर चुन्नी धर के बाऊंगी? अरे तो बाल भीतर भी बाए जा सके हैं। क्यों? न्यू कोन्या बे आंगण में बाण लाग जा। न्यू बता, भीतर अंधेरा कितना है? कौन शीशा में दिखा भी है मुंह? चार चार बल्ब लगा रखे मैंने भीतर। अरे मन्ने न्यू बता, जे बाबू आ गया तो एकदम ते। बाबू है कोनी उरे, देख के फेर आई थी मैं बाहर। अरे जो आ गया तो, जो घर में आ गया। आ जाएगा तो कंखार गया होगा, जब बेशरम की तरियां होगा तो मैं भी बेशरम खड़ी पाऊंगी। बस तन्ने तो आप वाली चलानी, कुआं मेरी भी मान लिया कर। मैं तन्ने प्यार ते बताण लाग रहा हूँ। मैं तेरे के बटके बोडूं, आराम ते जवाब मैं देण लाग रही हूँ। देख मेरी बात सुन, मेरा कंपनी में फोन आ रहा है, मन्ने परसों जाना है। तो जा नी, मन्ने कद रोके है? के बात, तू मन्ने देख के राजी कोनी के? तो के मेरा कहे ते रुक जाएगा तू? ये तो तेरा कहे ते रुक रहा था ना, 5 दिन की छुट्टी और बढ़वा दी तेरा कहे ते। फिर मैं न्यू कहूँ, तू मन्ने ओड़े ले चाल नी, मेरा जी कोनी लागदा उरे। बावली हो रही, 15,000 रुपये तनख्वाह सै, और ले जाण लग गया तन्ने तो 5,000 रुपये तो किराए के लागेंगे, और 5,000 रुपये का न्यू बोले बिना खर्चा हो जाएगा अपना, बचेगा के? फिर के बात होगी, बाहर का खाना खावे तू, सेहत खराब हो जाएगी। और मैं स्पेशल रोटी पोया करूंगी तेरी, और तो और मैं भी कोई काम लाग जाऊंगी, दोनों जने कमा लेंगे। मैं सूं ना काम करण, तेरा काम इतना है, तू घर की जिम्मेदारी अपने सिर पर रख, माँ बाबू ने कोई दुख ना हो भाई, टाइम पर रोटी मिल जाए। जब तन्ने ओड़े ले जाऊंगा, गांव वाले पासे ताना मारेंगे, अक छोरा ने जिम्मेदारी ते परे हटण लग गया। इसमें कौन सी जिम्मेदारी की बात है? घर ने राहुल रहा। पहला तो है ना, या तेरी भाषा चेंज कर ले। तेरी आधी समझ में आवे, मेरी आधी नहीं। के बात? बाहर की हूँ मैं, हूँ तो हरियाणा की। अरे सै तो हरियाणा की है, फिर ये बरवाला साइड की बोली सै ना। अरे रही दूसरी बात राहुल की, वो कुंवारा सै बे। अरे माँ बाबू की आस ना रहंदी। क्यों कोनी रहंदी? इतने भी बूढ़े ना होए, इबे हाड पैर चाले है, माँ रोटी बनाई खुआ सके, दो तीन तो घर में आदमी रहवेगे बाद में। तो ये बुढ़ापा में रोटी पोएगी माँ, शर्मा लेगी मैं। जे नी पोवे नी तो राहुल का ब्याह कर दो। देख, कई कई दिन में तू आवे, फिर 4-5 दिन रह के फिर चल्या जावे। न्यू गृहस्थी थोड़ी चाल्या करे, लुगाई कानी भी देखना चाहिए। एक काम कर ले, मैं तन्ने ले चाल पड़ूंगा। थारे कोई काके ताऊआं की छोरी सै? हाँ, मेरी मौसी की छोरी है एक। तो वो राहुल को ब्याह दो, उसका ब्याह हो जाएगा, बहू आ जाएगी, फिर तन्ने मैं लेके चाल सकूं। हाँ, या बात तो तन्ने चंगी कही, जरूर बात करूंगी। घाल देगी उरे। क्यों, मेरी तो भाण है वा। मन्ने बेरा तेरी भाण सै, उसका रिश्ता हो लिया। कद हो लिया? उसका रिश्ता हो जाएगा, मन्ने बेरा ना पटो। मेरे धोरै फोन आ लिया, बुलावें थे, मैं ना गया। क्यों कोनी गया? मन्ने बता देंदा, मैं चले जाऊं। अर तू क्यों कबाड़े काम करया करे? तो भागवान, मन्ने घर के काम भी संभालने हो हैं, और वो खेत ठेके ने दे राखे, वो सारे खेत की तक राखी सै। घर गृहस्थी काम न्यू ए चाली जाया करे, माणस ना आणा जाणा भी होया करे। ठीक था, तेरा टाइम नहीं था, मैं चली जाऊं। अरे। बस, चढ़ गई चिंदी। चढ़ गई। एक ही तो मेरी मौसी की छोरी कुंवारी रह रही थी, उसे का रिश्ता कर दिया और उसे में मन्ने कोनी जाण दी। जाणा तो दूर, बताणा भी जरूरी कोनी समझया। ये मैं के करूं, तेरा फोन ना मिले तो। फिर तेरा तो मिल गया नहीं, घरां ए खड़ा था तू परसों। तेरा दिमाग खराब सै के? खेत में कोनी जा रहा था? तो परदेस तो कोनी जा रहा, खेत तै घर ने भी आया था नी। देख भागवान, मेरी माथा मारण की आस कोन्या, मन्ने मेरी पैकिंग करनी सै, सामान देखणा के रह रहा के नहीं, वो हाँ। लेके जाणा सै परसों। ठीक बात है, मेरा माथा चौड़ा है जो तेरा मारे जाऊंगी। जाके तेरा काम कर ले, बस मन्ने बेरा सै, तू मन्ने देख के राजी कोन्या, धाप ली तू, को दिन थारा घरां जाया। ठीक है, मैं तो धाप ली, और तो बात आंदी है कोनी तने। दो बात प्यार तै भी बोल लिया कर, इब जाओगा कई दिन खातर। 2 महीना। ए, राम राम बेबे। कित जा सै इसी तैयार होई भाजी भाजी? तेरे धोरै आऊं थी। मैं तेरे धोरै आऊं थी, के बात है? सावित्री घर जागरण सै, वो सत्संग करवा राखी छोटी सी, उड़ै कोन्या चालणा? मन्नै जाके ढोलकी बजाणी सै उड़ै। तो फिर जिब्बे तो आई थी, उसका फोन आ गया था, न्यू बोली एकली एकली ना आइए ना, बालां ने ले आइए आंदे आणी। मन्नै भी वा न्यू बोली, बोले पांच चार जणियां नै आंदे आणी ले आइए बोल के ना। इब चालदे सै ना, सारियां नै बुला ले, चालांगे। ठीक सै? हाँ। हर न्यू है, जितनी संगत बढ़ेगी उतना ही जी लागेगा। हैं? हाँ, या बात तो ठीक कहण लाग रही सै। हर बात सुण मेरी, आगे नवरात्रे आवैं सै, नवरात्रे में जागरण लगवाऊंगी मैं, उसमें कड़ै न्यू कह दे, मेरे तो काम हो गया, मैं तो उड़ै जा रही थी। या के हो सकै सै, तू सत्संग जागरण करवा और मैं ना आऊं? हाँ, क्यों पिछली बार भी करवाया था जिब भी ना आई। पोता छोटा था जिब। इब तो हो गया बड्डा। हाँ, इब आ जाएगी। इब तो कोई दिक्कत परेशानी कोन्या। ना, वा तो कोन्या, छोड़ तू। हाँ, तेरे टिंगर ने समझा ले, इतना बया पड़या से, या के अच्छी चीज से? बेबे, के बताऊं इब, मैं तो वे नशे नुशे छुड़वाया करे ना, उन केंद्रां पर भी ले जा ले जाके थक ली, उड़ै बेरा कोन्या, वे तो दवाई पाणी देवे है, वे नशा छोड़ दे, इसने बेरा कोनी कौन सा बेरी पहुंच जाए है, उड़ै भी नशे पहुंचा दे है। ओ तेरा भला हो जा बेबे, या के अच्छी चीज से? मर जाएगा कोई दिन में पी पी की। हैं, इसते अच्छा तो दूध पीवे, जूस पीवे, रोटी खा, लासी खा ले, चटनी खा ले, वा भी अच्छी। हाँ बेबे, मैं तो उस परमात्मा ने ना सारी हाण कोसदी रहूं, इसते अच्छा एक टिंगरी दे देंदा ना, तो नू तो था, ब्याह थ्या के अगले घर भेज देंदे, किसे बात की कोई चिंता कोनी रहवा। बावली, परमात्मा ने क्यों कोसे? परमात्मा तो जो करे से वो अच्छा ही करे से अपनी ओर ते, बुरा थोड़ी ए करे से। पर या से औलाद इसी पैदा हो जा तो मुश्किल ही होया है करे। तू न्यू बता इबे, थोड़ा बहुत धमका खुड़का के या के कदे प्यार ते समझा के किमे कर ले, मेरे तो गैल ही रही जा से सारी हाण। और? जी ना लागे। हाँ, नाम भी तो तमने सुथरा ही राख राख्या इसका, धोलू। देख, नाम ने तो इतना समझा है। ठीक से, तेरे गेली रही जा है। गाल में और जो हमारे कुत्ते हुए, वे पाड़ेंगे कोन्या। अर सूधा इतना से, बालक तो इसके गेली सारी हाण खेडी जा है। ए बेबे, न्यू कहा करे, बिना झोली का फकीर से, के चाहिए से इसने? बेचारे ने दो रोटड़ी तड़का ही दो, मैं सांझ ने गेर दूं सूं, या ले। इन्हें तो वाए भतेरी। बैठे रह से बारणा के आगे। हाँ, वो तू बतावे थी ना, भी ये जो दारू दूरू छुड़वावे से, कौन सा वो, कितका है, बता दे, मैं तो छोरा ने उड़ै ले जाऊंगी, जो छोड़ दे इस दारू ने तो। ए बेबे, इन पीणियां ने तो ये बात भी अच्छी ना लागे। छुटवावे तो देश से, पर छोड़े भी, और अपना मन ते छुट्या करे, यो कोई अड़ंगा खाण पीण का हो से? हाँ बेबे, या बात तन्ने बिल्कुल है ना, सोलह आना सच कही। जितना अपने मन की इच्छा नहीं होगी ना, उतना कोन्या छूटे। नू तो ये फंड से कि मैं दे देगी दवाई पाणी, मर और जागा यो, के बेरा के रक्षण रक्षण के कहा करे, वा हो जा। ए बेबे, इसे वजह ते डरदी तो कोई दवाई पाणी देती कोन्या ने। बस एक बारी उड़ै वो नशा केंद्र में उड़ै तो जरूर छोड़या था। उड़ै भी इसके तो यार बेली भी इसे हैं, पीणिये खाणिये पहुंच जाया करते और उड़ै दे देंदे इसने नशा। बेबे, या लत बहुत बुरी से, एक बार लागी लागी, अर इब यो अपना मन तै कदे छोड़ेगा तो छोड़ देगा ना, ये फेफड़े जाएंगे खत्म हो और पाछा हो जाएगी बिना छोरे की। बेबे, के करूं, परेशानी तो घणी रही जा से, पर किमे इलाज तो कोन्या। बस ठीक से, चल तू आज उड़ै जोत के आगे अर्जी लगा दी, दिखा इसका ना किए। मेरे जितना कोई देवी देवता ने धोक भी कोन्या सके, जितने मैं धोकूं सूं। सारी हाण आड़ा मन में बिठाई राखूं हूँ, फेर भी बेरा कोन्या इस ऊपर आला तो के मन मारी से कि मैं सुणदा ही कोन्या। माता रानी का प्रसाद लगा दिया, चल थोड़ी बार। ठीक से, चलना फेर ही नहीं चलना, मैं तन्ने ही बोलण आई थी। अर तू नू देख, सत्संग में बैठा बात तो भी स्वर्ग बरगा मन हो जा से। जिब्बे तो जाऊं सूं, चार घड़ी मन ने शांति मिल जाए। ये किसा लत लाग रहा है बेरा ना। रविंद्र। राम राम ताऊ। कित की तैयारी कर रहा है? बस कुछ ना, शहर में जाके आऊँ था एक बार। अरे राम राम तो ठीक है। हाँ। शहर में हांडते रहोगे, खेती बाड़ी ने संभालोगे? के बात, किसी के बात होगी ताऊ? खेत तो ठीक से। हाँ, ठीक तो आपे हैं भाई। नू कह यार, पादी सर जा, हागण जाण की के जरूरत से भाई? खेती खसमां सेती, सुनी होगी या बात तो। हाँ। वो किसका बीज ले आया सी, सरसम का? वो सारी देख ले, बळ गई आपे। वो तो खारा पाणी लग गया उसमें, और पाणी की रिसाई बैठी ना। हम राम भरोसे रह गए भी राम बरसेगा, उसका भरोसा हमने खेती करी थी। ना, मेरे तो वो गंगा जमुना सरस्वती वाला लागे से, वो पाणी से है भाई। तो के करां, असली बात तो या है, हाँ। मैं कर गया लोभ। हाँ, लालच बुरी बला है ना। मैं जो गेलड़ी गेलड़ी सिरसम हुई थी ना, हाँ। वह छाण के जो मोटे मोटे दाने थे वो बो दिए। और ताम ल्याया हाइब्रिड बीज, तो थारे लिए अपने आप बढ़िया होगी। हाइब्रिड ले आए और जो क्वालिटी बीज है ना, हाँ। क्वालिटी का बीज आवे से, एक मन्ने बताई थी, हाँ, वो बीज ले और वो गेरियो। देखा, सरसम छाछे फूट जा रही से, लोग नू बूझे, बीज ले आया कित। तो ताऊ बता तो दी जो बात थी वा, हमने तो पिछले 5 साल तो न्यूए बोंदे आए थे, गेड़े गेल बढ़िया दाने हुए थे। इब के बेरा कोनी के दिक्कत आ गई, और मैं तो डीएपी बढ़िया गेरी थी, बढ़िया की गेरी डीएपी, डीएपी के दो कट्टे वो गेलड़ी गेड़े लाए थे ना, वो धरे थे। मैं तो वो लोभ कर गया, गलत कर गया मैं तो। मेरे यार, देख, देना भगवान ने से। मेहनत करने का फर्ज अपना से। खेती तो बालक के नाल संभाली जा है ना, जब खेती हो है। इब ताम ठाओ मोटरसाइकिल बाजार में, ठाओ मोटरसाइकिल बाजार में, नू खेती कोनी हो बेटा। पहले तो मैं संभाल भी लिया करता, इब तो मेरे भी गोड्डे ना चलते, मैं भी अपना अपना खेत में पड़्या रहूं। तो ताऊ, न्यू बता, इब के बाड़ी बोवां, के गुआर बोवां, के बाजरा बोवां? भाई, मैं तो नू कहूं बाड़ी बहुत बढ़िया लेगी। तो खार पानी में किसी बाड़ी बनेगी ताऊ, किसी बात करे तू? देख, आजकल वैज्ञानिक इसे शोध करण लाग रहे सैं। हाँ। इसी दवाई दे दे सैं, तो खारे पाणी में बो दे। अच्छा। आज तक किसे में बोले, तम सुणो ना, सांभळो यार, किसी की बात तो मानो कोनी। समझा ना, तो आजकल खारे पाणी में के पैदा कोनी होंदा, न्यू बता। वो तो है, फिर एक तो मीठा पाणी पै खेती, वा बढ़िया है। मानूं हूँ, अपनी जमीन लूणी की हो रही सै। हाँ। गेहूं बढ़िया ल्याओ तो गेहूं टॉप का हो जाए। सरसम तो चल बड़बड़ा गई सै। गेहूं जो उस टाइम टॉप का लिया हुआ ना। ताऊ, गेहूं बोए थे ना, उनकै लालड़ी दवाई भी लगाई थी हमने, और पहले दीमक आली स्प्रे भी मारी थी। फिर भी दीमक लाग गई, मेरा वो अड़ंगा हो गया, वो के बोला प्याजा, वो प्याजा ने तो कति नाश मार दिया। तो प्याजे का स्प्रे आवै सै भाई, स्प्रे मारते उसमें। तो ताऊ न्यू बता के कति जहर ही गेर दिया, फिर के खावांगे उसने, न्यू बताइए। भाई सुन मेरी बात, किसान ने अगर फसल बढ़ानी है ना, तो जहर तो बोना पड़ेगा और अपनी मजबूरी सै ना, तो वो 10 मण उतरे थे मेरे किल्ले में, आज 60 मण हो रही सै किल्ले की। भाई ताऊ, फिर मैं बताऊं के, देख, मैं बो करूं गेहूं सिर्फ खाण खातर। मैं तो देसी खाद गेरूंगा, वो चाहे 5 मण किल्ले के लिकड़ो, चाहे वो 50 मण किल्ले के लिकड़ो, मन्ने उस तै कोई स्वार्थ ना है। हाँ, सिरसम वाली मान ले कि सिरसम तो बेचनी है, लेकिन नाज खाण खातर तो बढ़िया होना चाहिए ना, कम से कम। निरा जहर का खावांगे, निरी बीमारी लागेंगे। आज के दिन देख, छोटे छोटे बालकां के तो बाल धोले हो रहे हैं, मैं भी शामिल सूं उनमें। और देख, निरी बीमारी लग रही है, छोटे छोटे बालकां के चश्मे चढ़ रहे हैं, ये कारण सब। तो मेरा देश की आबादी कितनी हो ली सै? तो आबादी तो कंट्रोल तो करना पड़ेगा, वो तो अपने हाथ में सै। तो पहले टाइम में थे, किसी के पांच बालक थे, किसी के सात बालक थे, आजकल तो दो दो बालक सैं और कंट्रोल हो रहा है, ऑपरेशन करा ले हैं। या चीजें पहले टाइम में लागू हुआ ना, तो इंडिया, भारत की इतनी जनसंख्या होनी भी नहीं थी। वो जनसंख्या किसी के हाथ में कोनी, सुन गया ना, सरकार रोक सकती, वो तो मन पे हो सै। रहेगी बात खेती बाड़ी की, तो जितनी फसल किसान उठावैगा ना, उतना ही फायदा भाई। मैं तो या बात जानूं, हाइब्रिड बीज आ गया, माना नुकसान करे सै, लेकिन करया के जा, इस चीज का कोई मसला तो कोनी हल। भाई तो देख, के करूं, के ना करूं, मेरे तो किमे समझ में कोनी आंदा। यो देश का भट्ठा गोल भी होने लग रहा है, यो लोभ में है ना, यो खेती का भी नाश होने लग रहा है। जो आपां निरा जहर गेरां हां ना, उपजाऊ जमीन ना रह रही अपनी अब। तो करे के जा और बेटा, न्यू बता दे, कोई रास्ता इसा बता दे भाई, इसमें बीज बोए ना, दम में जाएगा अपना आप जो होगा, हो जाएगा। बस। बोना तो पड़ेगा, ये बता ली बात। चल ठीक सै। हैं? वाह, बात मेरा तो कहने का फर्ज था बेटा। चलो एक काम करिए। हाँ। बाजरा ले दिए देसी अपनी का, राजस्थान का नहीं, तेरे लिंक सै। देसी बाजरा मंगा दिए, खाण खातर तो वो बो लेंगे, बाड़ी का जो तू ल्यावै ना, वो म्हारे ला दिए। ठीक सै, रुपये मैं तेरे ते दे दूंगा। मेरी तो मानना कोनी ने, उस टाइम भी कही थी, इब काल भी कह दे यार, ना काका देख लेंगे कोई बात। सॉरी। ताई। बिना चिमटी लाए। ए ताई। ए कौन सी आग ना जाए? ताई कड़े गई चंपा? ताई तो पड़ोस में जा रही है, आज उनका न्यूंदा आ रहा था, वा पाणी भराण जावै थी नी वा कविता। हाँ। उस खातर। ए, मन्ने भी जाणा था, मैं ताई ने बुलाण आई थी, कह गई थी मन्ने ले चालिए। अच्छा है, मन्ने तो कोनी बेरा था इस बात का। ताई तो मन्ने भी ले जाती, मैं नाट गई, थोड़ी सी तबीयत डाउन थी। मखा तू ए जाया, इतनी देर ओड़े मेरे तै कोनी हांडे जावे, गीत भी गाणे पड़े और ओड़े पाणी भरवाण खातर गेला भी जाणा पड़े। ना, कह आई थी इतनी देर में, ताई तो चली गई, देख के आई थी इतनी, मखा ताई मैं चल लूंगी, चल लूंगी। हाँ, के बड़ी बात है कि कई कोस जाणा है, परली गाल में तो है, चल जी बैरण। परली गाल में थोड़ा शर्म आवै, उरे बैठे रहवे, ताश खेले जावे बुड्ढे, थोड़ा सा शर्म आवै मन्ने, अकेली नहीं जाण देणी, और तो किमे बात कोनी। शर्म की के बात है बेबे, इस गाम की बहू है, कोई न्यू तो है कोनी भी तू बाहर की है, शर्म आवेगी। या तो है। अरे वो टाइम हो रहा है, तन्ने चल्या जाणा था। पूरा आई तो इतना भाजी, चार डंग और उधर है रागन। छोड़, जा रही सूं मैं, तू न्यू बता, वो तो बाहर आ जाए, तेरा घर आला, अमीन छुट्टी। हैं, घूम घाम आओ किते। एक्शन। ए बेबे, कित घूम फिर आवां? वो परसों जाण की तैयारी कर रहा है, उसका सामान जचाणा, ईब कोनी जा बेबे किते वो। तो तू चली जा उरे, के करे तू? के बात बेबे, के कोनी उरे? मेरे सासू रे, ससुरा रे, देवर रे मेरे। तो या थारी खेलण खाण की उम्र है, अर तै वो कड़े अर तू कड़े। एक बात बताऊं के? हाँ। न्यू कह्या करे, कई कई दिन में आवे नी, तो प्यार बध्या करे, अर रोज छाती पर है नी, न्यू ए दड़बंग बाजे जावे। थारा ही देख ले, अर पड़ोसी पड़ोसियां का देख ले। किसने कह दी म्हारा रोला होवे है? हम तो इतने अच्छे तरीका ते रहवां, सारा दिन जावां घूमण, हैं? ए, रहण दे, झूठी बात तो मारै ना, सारी बातां का बेरा है। तन्ने गोडियां तले दाबे राखे सब दिन। तन्ने कद सी देख लिया? ए, कोई ना, जुकर भी हो नी, ठीक हो। हम नी, जिस तरह ठीक हां। मेरा तो उरा घणा जी लाग रहा है। ओड़े जाके के करूंगी? मॉल की सब्जी खाणी, बाहर की रोटी खाणी, ना बेबे, मन्ने कती ए सूट ना होवे, बीमार हो जूंगी मैं तो। तू तो अच्छी पागल है, मैं न्यू कहूँ थी, वो तेरा देवर सारा दिन गली नापदा हांडे जा, उसके खातर भी देख लो कि वो एक एक कमाए जाओगा। के बात बेबे, थारे घर तै तो मांगण कोनी जांदे होगे, म्हारा घर का अनाज है, हम खाणी है। रही बात ब्याहण की, इब्बे उसकी उम्र ना होई है, खेलण दे, पढ़ण दे, कोई जरूरी कोनी उसका ब्याह करणा इब्बे। पढ़ लिख के नौकरी लागेगा नी, अपणे आप ढो ल्यावेगा। आजकल तो लव मैरिज घणी होवे। जदे कहूँ सूं कर लो टाइम पर रहते हुए, फिर किसकी लेके भाजेगा? ए बेबे, इसे संस्कार ना है म्हारे घर के, जे करेगा नी, तो हमने बताओगा पहले। अर रही बात रिश्ते की, अपणे आप भी देख द्यांगे, नौकरी तो लाग जाण दे। न्यू कह्या करे, बहू आए पाछे पढ़ाई पढ़ुई कोनी होया करे इतनी। आई समझ में? कद तक इसने बालक बनाए रखोगे, हैं? खुद की भी सोच लो। ए बेबे, बालक है बे, के बुड्ढा हो गया वो? भलाई का तो 25 साल का तो सारा होया है। भलाई का तो जमाना ए कोनी ना, मैं तो तेरे कानी सोच के कहूँ थी, पर तू तो सिर चढ़ दिया है। मैं किद सिर चढ़ी हूँ बेबे, जो सी बात ही तन्ने कह दी। अर के धरया इन बातां में, म्हारा घर का काम है, हम आप संभालांगे, कद ब्याह करणा है, कद कोनी करणा। तू तेरे घर की सोच नी, देवर तो तेरा भी कुंवारा है, तम क्यां तै कोन ब्याहो? और वो तो 30-35 साल का हो रहा है, म्हारा तो सारा ही 25 साल का है। चला रखी 10 जगह बात। हाँ, होंदे कर ल्यावांगे हम तो। हाँ, होंदा तो कोनी उसका, कौन पसंद करा था? टाइम टाइम की बात होए करे। कालिया मुराड़ का। ए बेबे देख, ज्यादा ना बोले। के बात? पढ़ रहा वो नी, गुण उसमें एक नी, शकल देखी? 70 गुण सै उसमें। अच्छा। सारा घर ने वो संभाल रहा है। फिर तेरी बेबे कुंवारी रही, वा क्यां तै कोन ल्यांदी तू? मेरी बेबे कोनी आवै उरे गाम में, मैं आके पछता रही हूँ। न्यू कह दे नी साच चलती बात, म्हारा पसंद कोनी वो, तू आगे पछता रही है। मुँह तै नी कहवै तो मन्ने के बेरा ना पटै। छोड़ इन बातां ने, आजे चाय प्याऊंगी। बस प्या दी तन्ने तो चाय मेरे ते बस। क्यों? मन्ने के तेरी घेटी पकड़ ली, जो चाय घेटी तै तले ना उतरेगी? पकड़न बरगा ए काम कर दिया, तू तो धक्के ही सिर चढ़ दिया। सही कह करे तेरी सासू। ए, के कह्या करे मेरी सासू? खामखा ए बाठे ना भिड़ा बेबे। किमे कोनी भिड़ांदी। जो तन्ने चाय पीनी तो पी ले, नी चालदी बण। जाऊं मैं तो, ले। ठीक है, चल जा ओड़े, खा ली किमे बाकली बुकली बूंदी बांदी। खुआ दी बस तन्ने बाकली मेरे ते। मन्ने तो खुआ दी और खुआ दूंगी। किसी दुनिया है, घर पड़ाण ने चाली थी, जाणो कोनी जाणे इसकी बातां ने। न्यू थोड़ी तेरे सिखा मैं आऊंगी, तेरे बरगी 70 आवे रोज। जाके आवां एक बार काम। राम राम ताई। हाँ, राम राम भाई। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, थारी सुणा भाई। बस बढ़िया है, चल रहा है काम। और के, खेती बाड़ी करण लाग रहे सां। भाई, काम में तो रहणा सै, और के। मैं तो एक बार डॉक्टर धोरै जाके आऊँ था। के बात है? वो थारली बुढ़िया बालक होणे जो है ना, वो फिर मैं एक बार चेकअप भी कराणा है, और आठवां महीना लाग रहा है। चलो, हाँ। ठीक सै भाई, बहुत अच्छी बात सै, मालिक की दात है। अच्छा, तो फिर मैं तो खुश होई भाई, पोता पोती किमे हो जागा, आंदे जांदे खिला ल्यांगे और के करां। ए ताई, चलो, यो भी थारा पोता पोती होगा, तम इसके दादी लागोगे। हाँ। फिर एक बात तो सै, हम इनके ब्याह 4 साल हो गए। उसका कोई बालक बुलक कोनी होणे चुके। और देख, मेरे ब्याह तो 12 महीने हुए सैं। भाई, हो जाएंगे, लेके पछे तो सै। अर फिर आजकल तन्ने बेरा ए सै, किमे दवाई पाणी कर ले सै, बहू पढ़ी लिखी सै, वरना कुण बतावै सै। अर मैं तो न्यू जाणूं, मेरा पोता पोती हो जा, आज खिला ल्यूं। हाँ, तो या बात तो तन्ने समझाणा चाहिए उन ताईं, हैं? बेटा। और एक बात और सै, मैं भी अमीन तै कही थी या बात, फिर वो न्यू बोल्या, भाई, मेरे तो राहुल सब कुछ है, हैं? मन्ने के जरूरत है बालकां की, वो म्हारे बालकां बरगा ए सै। कह तो ठीक सै, राहुल की अर अमीन की जोड़ी तो भाई राम लक्ष्मण जिसी सै। अर मेरे बेटे समझदार बहुत सै। देख ले, आज ताईं किते गली में किते कोई उलाहणा नहीं आया सै पूरे गाम में, इतने अच्छी तरह रहवां सैं, हैं? भाई, या बात तो है ना, जब तक राहुल का ब्याह नहीं हो जाए ना, इतने होंदी दिखा है मन्ने, उसका ब्याह होया और घर पाटे। मन्ने तो इस बात का खूब बेरा, अपणे गाम में कितनी कहाणी बन गई इसी। भाई देख, मेरी बात सुण, किसी तो बाणी बोलो मत ना। अर मेरे बेटे सै ना, न्यारे ना होए, उननै समझदारी इतनी सै कि मेरे माँ बापां की सेवा करणी सै, इब घर में क्यूकर के सामान ल्याणा सै, क्यूकर संभालणा सै, न्यू भी ना बेरा पाटदा हमनै तो। ये दोनों भाई गाभरू है पाछे, हाँ, घर में के आवै सै, के ना आवै सै, किसका देणा लेणा सै, कति चिंता मुक्त हो रहे हम तो। ताई, देख, अमीन का तो बेरा है, वो छोटा सा काम लग गया था, घर संभाल रखा था, और जितना भी कमाओ है ना, घरां देवै है। फिर राहुल है ना, उसका तो हम भरोसा कम करो, मन्नै वो थोड़ा आवारा टाइप लाग्गै है। ओ भाई। और अमीन उस पर आंख बंद करके विश्वास कर रहा है। मेरा खर्चा लगाना है उसकी पढ़ाई पर भी, मेरा भाई कामयाब हो जाएगा, बड़ा अफसर बनेगा। तो कामयाब तो होएगा भाई, जिब तो लगाण लाग रहे सां। अर तन्नै बता इसा के देख्या भाई छोरे का? देखण नै मन्नै बेरा है, वो शहर में जावै सै, मैं भी शहर में कई बार जाऊँ हूँ, वो न्यू आवारा टिंगरां गेल हांडी जावै सै। मान लो मेरी बात। अरे अमीन नै या बात कही ना, वो तो मेरे छो में आया, बोला मेरे भाई खिलाफ है ना, एक लफ्ज नहीं सुनूंगा मैं। भाई, गुस्सा मन्नै भी आवै सै, मन्नै तो आप तेरी बात ठीक सी ना लागदी। हाँ। हाँ, तू है ना, तेरा काम ताईं काम राख भाई, म्हारे घर कान्नी झांकण की जरूरत ना है तन्नै। अच्छा देख, राहुल का फोन आया है मेरे धोरै। हेलो, 500 रुपये गेरो। चलो गेर दूंगा, कोई ना। अमीन पा लेणे हैं तेरे पा? अमीन दे देगा। चलो ठीक सै। हाँ रे, उसनै 500 रुपये की जरूरत पड़ गई। तो ये बात मैं पहले कहूँ, थारे बार तो खर्या है, थारे रुपये न्यू लगा लो, दूध पियो दे दूंगा तो मैं। अरे दे तो देगा, फिर वो करे के गा 500 रुपया का? मन्नै के बेरा, किते आवारा टिंगरां गेल बैठा होगा, सामड़ गए होंगे रुपये खर्चा के। भाई, बात करनी पड़ेगी, वो पैसे मेरे पै भी ले जा सै। अर अमीन पै भी ले जा है, अर अमीन नै मेरे तै कह राखे, मैं मेरा भाई किमे मांगै ना तेरे पै, नाटिए ना रे। भाई, फिर न्यू तो अरल फरल पीसा खराब करेड़ा तो अच्छा कोनी होंदा ना। हैं? वो तो मेहनत तै कमावै सै, अमीन तो रात देखदा ना, दिन देखदा ना बेचारा। देख, अमीन नै तो मेरे तै कह रखी है बात, इब तू न्यू बता दे, आगे और भी मांगै, देणे के ना देणे? भाई, तै ना दिए। अच्छा, हम घर में बात करांगे इस बारे में, ठीक सै? अच्छा। हाँ, के बेरा, कदे किते संगत में गलत में बैठण लाग जा। गलत संगत में पड़े रहा है, बस न्यू है, थारे आखै आंदा कोनी वो, इतने टाइम मानो कोनी। अगर थारी मर्जी है, किमे करो ना करो, थारा घर का मैटर सै, मेरा आदमी होबे घर कौन बमसा, थारे तो बस समझा दी मैं तो। बेटा, ठीक सै, न्यू कहा करें, बालक बिगड़दा हो ना तो घर ना एक बार चेता दे तो अच्छी बात सै। थारी बढ़िया तो मिल जाओ, आते रहे सो, एक दो बढ़िया सलाह दे जियो, तमने तो सारा ज्ञान सै, मेरी माँ नै इतना ज्ञान सै कोनी। ले भाई, आई हुई। हाँ, चाय पानी पी जाइयो, हैं? मैं डॉक्टर धोरै जाऊँ। राहुल। हाँ भाई। के करे? क्यों, मैं रोटी खाऊंगा। रोटी खावा? और ना जा। अरे चौंधा लग गया सीधा। फिर के बात होगी? देख मेरी बात सुन। हाँ। मैं सवेरे बखत लिकड़ लूंगा 5 वाली ट्रेन में। के होगी छुट्टी पूरी? और छुट्टी ना सै, मैं सरकारी लाग रहा हूँ, प्राइवेट काम सै। प्राइवेट तो सै फिर भाई, न्यू है, मतलब, न्यू कही थी 15 दिन रहूंगा, ये तो 10 दिन भी ना हुए। 5 दिन और बढ़वा लिए, 20 दिन हो गए। दिन जांदे बार ना लाग्या करे। अच्छा, तो बेरा कोनी पाट्या हुआ, इस तरह लग गया ना, 2-4 दिन होए सैं। हाँ, मेरी बात सुन, बाबू खाता में रुपये गिरवा दिए हैं, किमे जरूरत हो रहा है, घर का सामान, ये भी घर की जिम्मेदारी तेरे पे है, मैं 2 महीने में आऊंगा। ठीक सै भाई, कोई बात कोनी। अर वो फार्म भरया था ना मन्नै, हाँ। उसका न्यू लगा ले, 10-15 दिन में रिजल्ट भी आ जाएगा। ठीक सै, अच्छी बात सै, नौकरी लग जाएगा तो। और क्या। फिर या उरे कलानौर ते जाओगे क्या? ना, भ्याणी ते। अच्छा, भ्याणी ते। हाँ, सीधी पकड़ूंगा। ना, ठीक सै, तो कोई बात कोनी। 6:40 पे चल रहा है। हाँ, ठीक है, सवेरे मैं छोड़ आऊंगा। और फिर कितने के रुपये गिरवाए इसमें? भाई, ये रुपये 70,000 रुपये गिरवा दिए। और उड़ै जाए पाछै बात कर लियो मैं, किमे और गिरवा दूंगा 50। ठीक सै, कोई बात कोनी। और वो बुआ कहनो कहते कपड़े कपड़े लेके आओगे तो जब देणे के रुपये कोन देणे के ब्याह में? ब्याह में तो रुपये देणे पड़ेंगे, सारा लत्ता सिंदर आपन लेना पड़ेगा। ये ना चाचा तो न्यू कहते ना कि भाई कट्ठा भात भरांगे, पर बुआ न्यू कहते भाई कि 20-30 हजार रुपये दियो। फिर कोई बात ना, अच्छी बात है। उन्हें दुआ दो के फिर? हाँ, उनते दे दिए। अच्छा। रुपये। और जै न्यू कहे भाई बुआ खाता में गिरवा दी, तो बुआ तै मैं बात करके ना 20 करूंगा ना, वो 70 गेर राखे, फिर उनने मैं तो दे दूंगा फिर मैं। तो 50 और गिरवा दूंगा, थोड़ा जाए पाछे, के सामान लेना पड़ जाए। ना, ठीक। तुम भी आओगे यार। जो अच्छा लागे ना कर लिए, कोई दिक्कत कोनी। रोटी राटी खा ली थी के? रोटी पानी तो मैंने खा ली, बाकी भाई संभल के रहिए जी, जिम्मेदारी तेरे पे है। तो फिर मैं कड़े भाजण लाग रहा हूँ, जिम्मेदारी तो उरे तो सूं, और मैं तो न्यू और कहण लाग रहा हूँ, बस कोई दिन की बात सै, 1-1.5 महीना में लाग भी जाऊंगा मैं। गाम में तेरी शिकायत आने लगी आजकल। मेरी क्या की शिकायत आवे? परसों लड़ाई किसी की करी थी ना? भाई, मेरी लड़ाई ना थी, वा तो उसकी थी, परवीन की। फिर तन्ने बीच में बड़ना जरूरी था? तो इब न्यू लगा ना भाई, हम कट्ठे जावां और कट्ठे, फिर एकदम मतलब उसने बाइक की साइड मारी उसके। अरे तो भाई साहब है, थोड़ा टल के भी चाल सको सो, अक थामने सिर्फ उड़ाणे आ, बड्डा में चालण लाग रहे थे और के कती वो करां के। इब तेरा किमे ना बिगड़ा, अगली तो 100 उलाहने देगी घर ने आके ने, our new बोली मैं रिपोर्ट करूंगी। के करां भाई? ठीक सै भाई, थोड़े दिन की बात हो, पाछे उरे दिखूं ए कोनी गा, जिस तरह तू ना दिखता ना, इस तरह मैं भी ना दिखूं। भाई, मैं तो पेट खातर हांडूं हूँ, तन्ने बेरा सै सारा बोझ मेरे सर पर सै। इतना सारा घर संभाल राख्या तो फिर मैं भी नू लगा ले तेरी बरोबर की बाजू बन जाऊंगा मैं भी। हाँ, तो ठीक सै। बाकी भाई देख, थोड़ा ध्यान तै रह्या कर, किमे बात कोनी, ये लड़ाई दंगे में किमे कोनी होणा, खामखा केस कबाड़े होंगे, कोर्टां में रुपये लागेंगे। भाई, मैं तो धरे देऊं, जो प्रवचन थे ना इनने ते पेट भर गया मेरा तो। ये भूख ओ भाई, लाग री मैं तो सही। मैं तन्ने प्रवचन ना देंदा, मैं तन्ने समझाऊं सूं। समझ गया फिर ये मैं। तन्ने मेरे प्रवचन लागे हैं, काल ने मेरा किमे हो गया ना, तेरे याद आऊंगे। ले सुना तो। यो के सै भाई? सुनन लाग गया भाई। ये बकवास करनी कोन छोड़न दूं। तो फिर यो अच्छा, जिम में जाऊं, सुनूं थोड़ी ना। 25 साल का हो रहा सै, आगे तेरा ब्याह भी करना सै। बेरा कोनी इसकी मजाक करनी कद जाएगी। चंपा, ए बेबे, कोई सी सो के करना है? हाँ चाची। ए, ठीक सै के? हाँ, ठीक हूँ चाची। आज क्यूकर गेड़ा मारया कई दिन में? के बात, आ कोन्या सकूं घर सै अपना। तो मैं कद कहूं बिगाना घर है, आया कर तू। घणा दिनां में आई है, जद करके पूछूं मैं तो। तेरी सासू कड़े जा रही सै? मेरी सासू तो नी, आज मेरे मामा होरे चली गई। अच्छा है। हाँ। ए, मेरे तो बेरा कोन्या, इस गोड्डे में के चिणक सी पड़गी, के पड़ गया, बळ गया जो दुखै सै। अर उसने देखणा होवे, नस नुस देख के बता दे यार, मैं जिब आई थी। अर एक काम और भी था। के बोल? हाँ, वो राहुल नौकरी लग गया, पार्टी शार्टी कोन्या देओ के? अच्छा। हाँ। देवांगे पार्टी सार्टी, तू क्यों भूख मरै है? ए बेटा, एक तो ना थारे कानी की बोली भी नू बोले है, जाणे बस कोई लठ मारण लाग रहा सै। नू कोनी कह्या करदे क्यों भूख मरै है। तो और? नू कह्या करे है, तू कड़े पार्टी की बिसर रहेगी, पार्टी तेरी ए सै, जिब जी करे जिब ले ले। अच्छा, तो न्यू ला ले चाची, मन्ने थोड़ा ज्ञान कोनी। या तो देख, मन्ने तो बेरा सै भी थारे कानी की बोली इसी है। हाँ। और जे मेरी जगह कोई दूसरा हो ना, अपणा आड़े का गाम का आजे, तो साम का, तो सीधा नू कह दे, उनके बहू ने तो बोलण की भी तमीज कोन्या। ए चाची, जदी तो तेरे गेला बतला ल्यूं, नी और लुगाइयां कड़े मुंह लागूं मैं। वो तो नी, नौकरी तो लाग गया, इब ड्यूटी पे चढ़ेगा नी, उस दिन प्रोग्राम करांगे, सारा अच्छा। गाम का न्यूंता देवांगे। चलो, अच्छी बात सै ले। या तो और अमीन जा रहा है क्या अपनी ड्यूटी पे? हाँ, वो तो गया। चलो। आण आला हो रही है, बस एक दो दिन में आओगा, फोन आया था उसका। ये है ना, ये तो ये सै, निरे और इसे जड़ा देख ले, उड़ै पावां सैं ये। ए चाची, गर्मी का टाइम आ गया, गर्मी में तो लिकड़ेंगे ये, भौरे से बनाए करे वे, कांदां के। अब वही तो, हर की मेरे खेण फूलां पे आ जा सैं ये। कोई बात नहीं। अच्छा, न्यू बता, और घर में तो सारे ठीक होंगे? बेटा, के बताऊं, सारे ठीक सै, बस एक वो तेरले देवर ने उतमाठी उठा राखी सै, और किमे कोन्या। क्यों? क्यों ले, तने तो वो काम कर दिया, दीवे तले अंधेरा। पूरा गाम में रुक्का पाट रहा सै सोमबीर का तो, इतनी दारू पीवे सै, इतनी दारू पीवे है, अर तन्ने बेरा ही कोन्या किसे बात का। ए ताई, चाची, मैं भी पागल हूँ, कड़े ताई कह दूं बार बार। न्यू कहूँ थी, ये दारू पीण आले है नी, आदमी सुधरे कोनी, किमे करे जाओ जी इनका आगे पीछे। ए बेटा, यही तो बात सै ना। मन्ने तो रोहतक पीजीआई ताईं लेगी थी, अर वे दारू छुटवाया करे है केंद्र कुंद्र आला, ये नशा मुक्ति आले, उनमें छोड़ के देख लिया, पर कोन्या इसका बस की बात, यो कोन्या छोड़ा। हाँ चाची, न्यू कह्या करे, ओड़ा छोड़े पाछे अर आगे दोबारा दारू पी ले नी, तो वो झटका झटका आ जे करे। जिब्बे तो तन्ने बताऊं ना, पीणिया का तन्ने बेरा है, एक तो सह कोन्या, कई लंगवाड़ सै, अर ये तो उड़ा भी पहुंच लिए, अर मान ले थोड़ा बहुत बाहर तो हांडा ही सै माणस, तो उड़ा इस ताईं उड़ा भी नशे पहुंचा दिए, बता। के कर ले इस दुनिया का, जमा ढांचा खराब हो गया चाची। देखे नी, ओड़े बेकार है, कोई बीमार है, कोई नशा पता करे जावे, किसी के घर में न्यू दुख है, किसी का किस तरियां है, कोई संसार में सुखी कोनी चाची। बेरा नी किस तरियां दुनिया चाल रही है। अर एक बात और, क्योंकि उस चंद्र का के गया ना थारे पड़ोस में जोशी? ए, ठीक सै इब तो, के होना था उसका, दाऊ सुध ढाल बेरा कोनी, आजकल वा के जांदी रह के शूटिंग पाटिंग होया करे के, ए नाटक नूटक बनाया करे है। अच्छा। उसमें जाण लाग गी वा। जाण लाग गी? और? हाय चाची, उसने शर्म कोनी आंदी? ए बेटा, देख, आपका रोजगार सै, कमा के खावा है, किस बात की शर्म आवे? अरे, उन लुगाइयां तै तो सही है जो उल्टे रास्ते पे चल रहे हैं, आपके वही बात ना, 10 नुआ की कमाई खावा है। या बात तो ठीक है चाची, ओड़े के बोलना स्यान है, न्यू कह्या करे, कैमरा आगे बोलना बहुत बड़ी हिम्मत चाहिए उसका खातर। वही तो अपणा बरगियां के तो बोले कोनी जावे। तेरे मेरे बरगी ने उड़ै कैमरा के आगे ले जाके खड़ी कर देंगे ना, तन्ने पहला तो कई बार देखेंगे के सही हो। अब फिर हंस पड़े के बेरा। हाँ। हैं? बुलवाओगे किमें, बोलांगे किमें अपणे बरगी तो। हाँ, या बात तो सही। बताऊं ना, कईयां के उसने चंद्रो ने मेरा के भी जिक्र करया था। नू बोल्या, अच्छे पीसे दे हैं, अभी शुरुआत में तो एक बार किराया भाड़ा देंगे, अर पाछे नू कह, भाई, अपणा काम करोगे, बढ़िया लागेगा, तो पीसे घणे बढ़ा दे सैं। अच्छा, यो काम भी ठीक है चाची। एक बात और है। चा बणा दी के तेरे खातर? ए ना, चा कोनी पीऊँ ना मैं, पहला ही देख ढोलका सा हो रहा, गैस बणन लाग गई मेरे तो। फेर यो पेट तो सारा का लिकड़ रहा चाची, के खाणा पीणा छोड़ द्यां? आमीन। हाँ माँ। बेटा, के बात नू चुपचाप क्यूकर सै तू, हैं? और ठीक सै माँ। सांझ ने तो बात करी थी जिब तो तू नू कह था मैं 2-3 दिन में आऊंगा। माँ, सांझ ने तो कही थी 2-3 दिन में आऊंगा, फिर कोई बात ही इसी होगी, मन्ने इब्बे आणा पड़ गया। के बात बेटा, हम तो सारे ठीक ठाक सां। थाम तो सारे ठीक सो, फिर मेरे गेल्या ठीक ना होया। तेरे गेल्या ठीक ना होया? बेटा, के बोलण लाग रहा? दाऊ बता मन्ने, के बात होगी? माँ, मेरे ऊपर चोरी का इल्जाम लगा दिया, 5 लाख रुपए। चोरी का इल्जाम लगा दिया? हाँ। हाँ बेटा। नौकरी तै काढ दिया मैं। अरे माँ, तन्ने तो सारा बेरा है, अर जो कैश आया करदा, वो मैं ही संभाल्या करदा। बेटा, फिर वा चोरी क्यूकर होई? अर तू तो खूब अच्छी तरह जिम्मेदारी निभा रहा था इतने साल तै। माँ, जिम्मेदारी तो मैं अपणी बढ़िया ढाल निभाण लाग रहा था। फिर वा बात सै, झूठ का आगे साच का किमे चारा ना चाले। तो बेटा, उस तेरे साहब ने तो तेरा पूरा भरोसा था। माँ, साहब ने पूरा भरोसा था अर सारा कैश मेरे धोरै धरया रहा करदा। उस दिन बेरा कोन्या क्यूकर के बात हुई, करया किसे ने अर भुगतण मैं लाग रहा हूँ। मैं एकला साच्ची बोलणिया अर 10 जणे झूठ बोलणिये, अक इसे ने जरूर रुपये ओळ सोळ करी पावैगी। तन्ने बेरा माँ, आजकल झूठ की चालै है, सच्चाई के पैर ना रह रे। बेटा, कोई बात ना, करांगे बैठ की बात, तू मन माड़ा ना कर, चाल भीतर चाल। अर माँ, चाय पाणी पी ले। और रुपये भरने पड़ेंगे 5 लाख। 5 लाख रुपये भरने पड़ेंगे? हाँ। हाँ बेटा, आपां 5 लाख रुपये कड़े तै ल्यावांगे? अपणे बता के जुगाड़ सै? ये तो सोच रहा हूँ माँ, इब इतने रुपये मैं ल्याऊंगा कड़े तै? मन्ने चोरी ना करी, फिर भी इल्जाम मेरे ऊपर आ गया। अरे तो 5 लाख रुपये छोटी रकम कोन्या। हाँ बेटा, किसा जमाना आ गया, लोगां के बर्दाश्त कोनी कोई खा कमावै सै तो, हैं? अर कलजुग सै, अर कीड़े पड़ेंगे जिसने ये पैसे काढ़े सै, अर तेरे ऊपर झूठा इल्जाम लगा बेटा, मेरी आत्मा रोवै सै। माँ, तेरी तो आत्मा ही रोवै, मैं तो सारा ही रोण लाग रहा हूँ। क्यों, शरीफ इंसान होंदे होए अर यो काम हो गया मेरे गेल्या। बेटा, देख, किसे पापी ने यो काम करया सै ना, तो तेरी नौकरी ए छुटवाण खातर करया है। किमे न किमे साजिश ए थी उसकी, अर ना तो अपणा कर की खा था के किसे का आगे का खावै था। माँ, बेरा के है, मैं बॉस के घणा मुंह लागदा हो गया था, अर लोगां के सुहाण कोनी हुई। फिर देखो, इब आगे के होगा। बेटा, बतलावांगे घर ने। चल, किमे चा पाणी पी ले। हो तो गया बड़ा ए काम यो। हे भगवान, दो रोटड़ी कमाण खातर बेटा काढ़ राख्या था, अर यो के हो गया इब? देखी जागी, के बणैगी के ना। अर कड़े तै इतने रुपये आवेंगे, 5 लाख रुपये, कोई छोटी रकम थोड़ी है सै, 5-10 रुपये की बात तो हो तो भी। उसके बाबू ने बताऊंगी, देखा। ठीक है, हाँ। अच्छा, नुकसान होया। चंपा, के अकेली बोलदी बोलदी जावै है? ए बेबे, के अकेली बोलूं थी, कर्मां ने रोऊं मेरे, और के कर सकूं मैं? क्या हो गया, क्यों मुंह लटका रही है? के मुंह लटकाऊं थी, तेरे देवर की नौकरी छूट गई। न्यू किस तरह छूट गई बेबे? न्यू किस तरह छूटै थी, जुर्माना भी लगा दिया उनने। न्यू बोल्या, चोरी कर ली इसने, 5 लाख का दंड भरणा है 1 महीने अंदर। मेरे समझ में कोनी आया, के कहवै तू? तो जेल काटणी पड़ेगी। कंपनी में लाग रहा था नी? हाँ। ओड़ा न्यू बोले चोरी कर ली। चोरी कर ली? हाँ बेबे, ये कंपनी आले इसे हो है, जदे तो मैं को लागण देंदी उनने। ठीक है बेबे, म्हारे कर्म फूट रहे हैं जो उस कंपनी में लाग गया। लोग बहुत कह्या करदे, उस कंपनी में ना जाइए, जी और किते चल्या जा। कोई ना बेबे, तू मन माड़ा ना करे, सब ठीक हो जाओगा। हाँ बेबे, किस तरह ठीक हो जाएगा? 5 लाख थोड़े होवे के, और वे भी एक महीना में जमा करवाने हैं। जे नी जमा कराए नी, तो जेल काटनी पड़ेगी। किमे कोनी होंदा, ये तो राहुल भी नौकरी लाग गया। फिर राहुल नौकरी लाग गया तो न्यू के एकदम रुपये इकट्ठे होवे। राहुल की 40,000 रुपये तनख्वाह है, 40,000 हो गए, 5 लाख कड़ तै पूरे करां? तो तेरे घर का तो सारा लाग जाओगा, थोड़ा मोटा म्हारे बरगे लगा देंगे, पड़ोसी पड़ोसियां का ही काम आए करे। ए बेबे, सारा तो लगा दोगे, और लेने भी पड़ेंगे उधारे किसे तै, ब्याज दे देंगे बाद में, लेकिन कर्जा तो सिर पर हो जाएगा। वो तारना श्यान है के। अर तेरे देवर की तो खेत में जाण की, काम करण की आदत सी छूट री थी। चंगा भला ओड़ा कंपनी में लाग रहा था, बैठा बैठा काम करे था। बेरा नी के कर्म माड़े कर दिए हमने। बेबे, ये लोग है ना, जलते बुझते ये कराए करे। पर नू किस तरह होया? तमने पूछताछ भी तो करो ने। के पूछताछ करां? इतना शरीफ आदमी, इतनी क्या ही चीज का ऐब कोनी यार, इतना बड़ा इंजाम लगा दिया। ए बेबे, या चोरी तो करी थी किसी और ने, और नाम लगा दिया इसका। इसने बहुत सफाई दी, एक ना सुनी। और जिसने चोरी करी थी, वो भाज गया। इब न्यू बता, पीछे तो यो ही फंसेगा। इसे ने वो लुआया था, इसे की जिम्मेवारी थी, तो दंड तो यो ही भुगतेगा इब। भुगतना तो पड़ेगा, घर ने ले जाओ उसके। मैंने बतेरा कहा था, मैं इस आदमी की तसल्ली कोनी, तू ना ले जा इसने कंपनी में ना। इसा ही था वो, सारे जाने थे उसने, बन गया उसका ही माती। भुगत ले दंड इब, सारी तो टूम बेचनी पड़ेगी मने। बेरा नी किस किस ते ब्याज दर रुपये ठाणे पड़ेंगे, जद जाके कर्जा भरना पड़ेगा। के करां बेबे, मेरा तो दिन रात की टेंशन हो रही है, किस तरह पेंडा छूटेगा। टेंशन ना लेवे, तू ही बीमार पड़ जाओगी तो क्या होगा, है? टूम टाम तो फिर बनती रहोगी। न्यू बता, कितने दिन हो गए उसते, उड़ै कै साल हो गए काम करदा ने। मैं अपने दिल ने डाटे बैठी थी, मैं घणी बार कह्या करदी, मने गेले ले चाल, एक ते दो भले होया करे, फिर मान्या नहीं यो आदमी भी। भुगत लियो इब। किम्मे कोनी भुगतना, सब ठीक हो जाओगा। और तू ज्यादा ना सोचे और उसने संभाल, ठीक है? संभालूं, आया है नी, जद का घर ते बाहर कोनी लिकड़या, शर्मा में नी भीतर ही पड़या है। न्यू कोनी बाहर भीतर हांड फिर ले, किमे जी हल्का होगा। और उसका नी देख देख के मेरा भी जी घुटा है। मैं तने जदे कह ला नी, उसके कान ध्यान दे ले, के बेरा शर्म शर्म के मारे के कर लेवे। ना ना बेबे, इसे अशुभ ना बोले। तो जदे भाड़ में जाओ, और के टूम टाम फिर बन जाओगी, क्या हो गया? सही के, रपी तो आनी जानी चीज है, और बन जाएगी, आदमी कड़े तो बनेगा। मैं उन्हें भी कहूंगी, थोड़ा मोटा सहारा लगाओगे वे भी। ठीक है बेबे, जितना तारता उसका नी, जरूर सहारा लगाइयो। होले होले तार देंगे थारे रुपये। कोई नी, तू चिंता ना करिए, हैं? क्यों बीपी कर ले कदे? कोई नी, हिम्मत तो राखनी पड़ेगी। मेरा के है, मेरा ससुर सुसरे देख ले, बीमार पड़ गए, खाट में ही पड़ गए वे तो, उनने भी संभालना पड़ेगा। कई देर होगी मन्ने घेर कानी जाए। चल, मैं भी चलूं। ठीक है, टेंशन ना कर। ना, मैं तो उड़ै जा, प्लाट कान जाऊंगी। ठीक है बेबे, करया। ठीक है, कोई नहीं। कसूता काम हो गया, घर में जी ए ना लागदा, बिना काम की पटमेली पड़गी। के करा, करम का बेरा ना आगे के अड़ रहा, किमे न किमे साका ना आ रहा है। हैं, 2 महीने पहले तो भात भरया था, अरे इब इतना खर्चा यो। न्यू सोचां थी, ले छोरा सही रुजगार चल रहा सै, बढ़िया घर संभाल रहा सै, खे की चिंता ही ना थी। कती आराम तै सोया करदे, नींद उठ्या करदे, नींद सोया करदे। एक बात तो स्याणी, ईमानदार आदमी की कित्ते कदर कोनी। सही। वो कोई किमे इल्जाम ला दे, मेरे बेटे ने आज ताई सुई ताई कोन डगाई, उस कंपनी में कितने फायदे करे हैं, लेकिन उस मालिक ने जरा तरस नहीं आया। ले भाई, इतना पुराना आदमी, तेरा विश्वास आला, और किसी और के कहने से, और यो काम कर दिया, देख। सब जगह ऊत गया सांग हो रहा सै, बेईमान फड़ाबा सै, हैं, और ईमानदार बेचारे धरती में लागै सै। और मैं इसने कहा करता, बेटा, दुश्मन बहुत हो जाए जित इंसान काम करे, उड़े उड़े टांग खींचनी बहुत पाँव सै। बोला, ना बाबू, मैं किसी का बुरा कोनी करता, तो मेरी टांग कौन खींचेगा? अच्छा। मैं बुरा ना करता, तो टांग खींचनी है, पाया करे भाई। छोरा तो ठीक कह सै, उभरदा के किसे तै देख्या जा सै। इब न्यू होगी थी, तनखा भी चोखी होगी थी, हर बस टेंशन फ्री हो गए थे, के बेरा था। म्हारे गैल दुश्मन लाग रहे सैं, जो म्हारे मुंह की रोटी छीन लेंगे। देख स्याणी, पीसे तो आपां नै भरणे पड़ेंगे, ना तो मालक तन्नै बेरा पुलिस केस कर देगा और किमे कर देगा तो आपां नै मुश्किल हो जाएगी। हैं, के तो राहुल नै कहां भाई किमे पीसे इकट्ठे कर, ना तो मैं सोचूं था अपणा पलड़ा प्लाट सै ना जो पीछे लिया था 2 साल पहले, वो बेच द्यां और के करांगे? किमे न किमे तो करणा ही पड़ेगा, छोरा थोड़ी ए मरण खातर सौंप्या जा सै। अब उसनै चिंता इतनी लागी रहे ना, उसनै रोटी भांदी ना, नहांदा ना धोंदा ना, बता, मेरे तै देख्या कोनी जांदा वो। के करां, माँ सूं, देख्या तो मेरे पै भी ना जांदा, पर करूं भी के, जावां भी कड़ै। न्यू कह्या करें ना, बिना काम के होणी न्यू लाग्या करै सै। सारा गाम आळे पूछें हैं, बोला भाई क्यां तै आ गया तेरा छोरा, बेईमाना करया सुणिया हमने। बोल किस किस का मुंह बंद करूं मैं, किस किस नै जवाब दूं? सारी ढाल का जमाना सै, कोई तो न्यू कहेगा कि भाई बाळक शरीफ था, कोई न्यू कहेगा कर दिया होगा इननै। हाँ, वो ए तो बताऊं मैं, सुहाण कोनी थी, दुनिया के रिश्तेदार और बूझें हैं, के बात, आमीन नै के डाका मार लिया, के कर लिया, बोल किस किस नै जवाब देवां। उसके मामा नै भी शर्म ना आई बूझदे नै। ले भाई, बोला रिश्तेदार, के बात होई, आमीन तो घणे नोट कट्ठे कर ल्याया होगा। तेरे भाई नै भी कोनी समझावै तू? ताने मारें सैं, के समझावां, दुनिया नै तो मौका मिल गया, अर म्हारे उल्टे लागणे थे। लेकिन किमे न किमे तो करणा पड़ेगा, हैं? इब सारी हाण कुण कुण करया तै भी किमे फायदा कोनी, दुनिया की तो सुणनी पड़ेगी, मौका दे दिया। अरे स्याणी, इंसान बण्या रहो, पीसा ससुरा हाथ का मैल सै, सुणगी, उसतै प्यारा हमनै पीसा ससुरे, बेच देंगे, ढूंढ बेच देंगे, लेकिन छोरे नै मायूस कोनी होण दें। और कमा लेंगे। बस। वाए बात सै, पैसा हाथ का मैल सै, भाग में लिख्या सै जिनका फ्री का खाणा वो खाएंगे। आदमी तै पीसा बणै है, पीसे तै आदमी कोनी बणै। सुणगी मेरी बात? अर तू भी ना चिंता करै, मैं करूँ आपे आप किते न किते। चिंता तो क्यों ना करूँ, रात दिन दिमाग में या सीढ़ी चाली जा सै, के बणगी म्हारे में। सुथरी ढाल रोटी खावां थे, हैं, अर चैन तै सोवां थे, अर इब यो उल्टा ए म्हारे गैल इसा हो गया, तो दिन में रात नै या ही दिखी जा सै, अक बणी तो बणी के। चालती गाड़ी में किमे न किमे आंट लाग्या बिना रह नहीं करै, तन्नै बताऊं बात, या स्याणे आदमी कह गए सैं, अर म्हारी तो सुथरी चला राखी थी भगवान नै, बेरा ना किसकी आए पड़गी कलजीभ की। देखी जागी स्याणा, किमे बणगी वा बणगी। ये तो छोरे नै समझाण में ही फायदा सै, उसका सहारा बणण में फायदा सै। कोई ना, बेफिक्र रह तू, मैं बना बोल सोल कर लूंगा। मैं एक बार जाके आऊं नत्थू कानी, ठीक सै ना? हाँ, जा। बाकी पीसे मदद हो जा तो है, ब्याज रुपया देणा है भाई, दे देंगे, कोई बात कोनी। कदे न कदे सीधे भी हो ही देगा। और पुराणा व्यवहार सै वो भी उसका, आज तै थोड़ी मेरा। ठीक सै तो करया बात। करया बात मैं एक बार, अर छोरे नै समझाइए, अर बोड़िया नै भी समझाइए, न्यू कोई बात कोनी। और कमा लियो भाई, सारी जिंदगी पड़ी है, कोई दिक्कत ना है। इब तो समझाण तै ऊपर बच भी के रहा सै। और ना घणी चिंता करै है वो, मैं इतनी कोनी चिंता करूं, लेकिन वो घणी चिंता करै है। बोला, बाबू कित तै आवैंगे रे? मखा आवैंगे, जिसनै दिए सैं वो ले लिए, उल्टे देगा वो, चिंता ना करै मखा। देखो। अर तेरे मालक नै भी दिन बेरा पाट जाएगा, उसके आगे भी आ जाएगी, दिखा दूंगा। कद के होगा? हाँ, ठीक सै, बस मैं आऊं मैं एक बार। जाया, चिंता तो बड़ी ए सै, मन समझाया तो के हो सै। बेरा कोन्या के होगा, कड़ै तै ल्याऊं 5 लाख रुपये, ना दिए तो 1 साल खातर जेल में जाणा पड़ेगा। अर जेल में चल्या गया, इस घर नै कौन संभालेगा? छोटा भाई सै, वो भी बाहर रहण लग गया इब तो। देखो के होगा, के लिख राखी करमां में। सुणो के? हाँ स्याणी। न्यू टेंशन लेण तै के हो जाएगा? मन्नै मेरे भाई तै बात करी है। भाई तै बात करी है? मैं तन्नै नाटग्या था नै, उनके आगै जिक्रा भी ना करिए। स्याणा, वे इस टाइम पै काम नहीं आवैंगे तो किस टाइम काम आवैंगे? बात तो करनी पड़ेगी। मैं थारी इसी हालत देख कोनी सकूं, जिद करके मन्नै बात करनी पड़ी। स्याणी, उनका ब्योंत कड़ै है? अर कड़ै बैग ठा ले, साइड दे जी। अर वो राहुल आळा भी ले आइए। बाबू। बाबू। किसा बैग ठाओ तम? कित जाओ तम? जावां कित के भाई, घेर में रहवांगे। तेरे पे के सै, लंगड़ा हो रहा सै, कर्जा और करवाया ऊपर तै। बाबू, आज लग तो यो ही कमांदा ल्याया था, अर आज भीड़ पड़ी में तम म्हारा साथ छोड़ के जाओ। ओए, चुप। ये कहवै है ना, बस वाए सुण। अर बाबू के गलत कहण लाग रहा है। कर्जा है मेरा 5 लाख सिर, ये कोन्या तारै। फिर आज लग जो कमा के ल्याया करदा, इनके भीतर में फूक्या करदा। सारा कमा के ल्याया करदा? माँ। हैं? इतना कर्जा, अर पूरा गाम में कोई बोलण भी ना देंदा। अक बेईमाना जरूर करया तेरे छोरे नै, किमे ना किमे गड़बड़ सै, यो न्यारे पीसे इकट्ठे करण लाग गया, वो हम पड़ो और घेरे में लिकड़ो, हमने कोई ठेका कोनी। राहुल सफाई करण लाग रहा सै उड़े प्लाट में, हम तो उड़े रह लेंगे। माँ, जद मैं महीने के 50,000 रुपये थारा खाता में गेरया करदा, जद थमने कदे ना कही या बात, अक हम घेर में रवांगे। आज मेरा कर्जा सर हो गया, चोरी का इल्जाम लाग गया, इब तम घेर में रहोगे। माँ, तन्ने तेरे बेटे पे जमा भी भरोसा कोनी के? था, खो दिया। बेटा पे घणा ए भरोसा था। अर फेर ये बता, खर्चा पड़या मेरे साथ है, मेरा राहुल ने कोनी ब्याहूंगी। स्याणा, एक राहुल ही है जो अपने ऊपर भरोसा करेगा, वो जरूर अपने दुख ने समझेगा। बस। अरे, ये झोले झाले उठा के कित जाओ सो तम, कित की तैयारी कर ली? काकी, उड़े जावांगे प्लाट में। प्लाट में क्यों? अच्छा भला ढूंढ रहा थारा, तो प्लाट में रहण की के नौबत आ गई? रहण तो कोन दिए, ढूंढ में इसने, न कर मन है। राहुल, एक बात बता, तम घेर में क्यों जाओ? भाभी, एक बात बता, इस घर में तुम्हारी पार पड़े कोनी। मैं माँ बाबू ने ओड़े राख लूंगा। क्यों, माँ बाबू का खर्चा ही भाई पे पाटे कोनी। राहुल, के कहण लाग रहा है रे? सही कहण लाग रहा हूँ भाई। तू नू बता, इस टाइम पर माँ बाबू ने तेरे छोड़ जाऊंगा, के हुआ होगा? तेरे धोरै खुद खाण नै सै किमे दाणे? राहुल, तेरा काकी, बोलण लाग रहा सै तू? बस। भाई सै तेरा बड्डा, आज जिस नौकरी पर तू इतना इतराण लाग रहा है ना, वा इसे की बदौलत है, वे दिन भूल गए तुम? अच्छा, मेहनत कर राखी है मैंने काकी, ठीक सै, इसने के लगा दिया? बेटा। मेरा माँ बाबू ने कोनी करे इसका खातर है। एक बात बता। हैं? किल्ले बोया करता म्हारे यो। राहुल, मन्ने तेरे ते या उम्मीद कोनी थी। तेरे ते तेरे भाई ने के के कोनी करवाया, पढ़ाया लिखाया, नौकरी लुआया। हम मर गए थे के, जो इसने करया? स्याणी, माँ बाप जियो इसके। मन्ने किमे ना करया। सही। जो करया है ना, माँ अर बाबू ने करया है। राहुल, क्यों? के कह सै तू? मेरी मेहनत थी, खाली मेहनत तै काम कोनी चले बेटा, तन्ने बेरा सै। बस बस चाची, ना बतावे। बस। माँ, देख। अपना का और पराया का भीड़ पड़ी में बेरा पाट्या करे। आज मन्ने बेरा पाट गया। तन्ने पाट गया होगा बेरा। मर के कती देख। ये बेरा पाट गया ना तन्ने। बस, चुप हो जाओ। मन्ने कितनी देर होगी थारी बकवास सुणदी आणी। अरे थारा बेटा सै यो, बेगाना कोन्या। जब आज इस पर भीड़ पड़ गई तो तम नू बोलिए तैयार, हम तो जावां सां। तू एक बात बता, जब इसने जरूरी था ये काम करना है, हैं? राहुल, अच्छा, तेरा लग गया के इसने यो काम करया है, तू तो समझ ले इसने। तो फिर कंपनी वाले झूठ बोले सै? बेटा, झूठा इल्जाम लाया करे। आदमी, 1000 आदमी ओड़े काम करे जो। बात सुन मेरी, कई बार है ना, आंख्यां देख्या भी झूठ हो जा है। अर तू किन पे विश्वास कर रहा है? अपने भाई ने छोड़ के तू उन पे भरोसा करे है। देख, खुद का घर संभाला कोन जांदा, उरा आई सै मुंह ठा के। अरे भाषण देने की जरूरत कोनी, बढ़िया। चुप हो जाओ, मन्ने बहुत शर्म लिहाज कर ली थारी। बस। तमने जाणा है ना, जड़े रहणा है, तम जाके रह सको हो। तो तू दे दे साथ इसका, दे दे 5 लाख रुपये। हाँ, दे दूंगी। अर मैं इसे बात खातर आई थी। बेटा, एक बार यो काट दे। एक मिनट काकी, कंपनी में फोन आ रहा। राम राम साहब। बेटा, तो पीसे के ना, नू कह दे तड़के थारे पीसे पहुंच जाएंगे। और बता दिया होगा किमे खर्चा। ठीक है जी। बाबू, शर्म ठीक है, मैं तड़के आ जाऊंगा। के बोलण लाग रहे हो आपकी औलाद खातर? बेटा, सुन, देख। के के स्याणा? स्याणी, बोल जाए। बोल। अपना माँ बाप तेरा देवर था। के कहण लाग रहे हो? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। तो बेटा, मेरी बात तो सुन। बाकी मेरी बात सुन ले। ये ना, ड्रामे करण लाग रहा सै, चलो ना। अरे तो सुन ले पहला, जाना उड़े जाओ। पूरी बात सुन ले पहला। तू नू कहा करदी ना, हाँ। मन्ने तेरे गेले ले चल। हाँ। एक तू मेरे गेले चलेगी। कित चालूंगी मैं? मकान और वे किल्ले थामने मुबारक हो। न्यू कुकर मुबारक हो? तो बता दे के कंपनी में के घपला करया हो रे? उन रुपया का बेरा पाट गया, किसने चोरी करी थी। पाट गया। मैं आज भी कपड़ा की ढाल साफ सूं। हाँ, मन्ने भरोसा था। बस। के क्या लग रहा है? हाँ। थम चाहे घेर में रहियो और चाहे आड़े रहियो, इस घर तो थम नहीं, ये मैं और तेरी भाभी जावांगे। यो घर थामने मुबारक हो। अरे सपना तो नहीं देखने लाग रहा है? पागल हो रहे हो के? न्यू घर ने छोड़ के किन्ने जाओगे? लिकड़ ले ना। राहुल, हम तो लिकड़ जाए, पर भगवान तो हमने माफ कोनी करे। अब मन्ने तो उसके गेले जाना है, ब्याह के ल्या रखी उसने। पर एक बात और कहूँ, माँ अर बाबू का नी ध्यान राखिए। तू जा ना। ओए काम हो गया माँ, राबड़ी नू का दांदा देखा, ये फेर आऊंगे। देख सेवादार। हैं? के करण लाग रही सै तू? ए, तो चुप हो जा, तन्नै काम कोनी के थारै घरां? मन्नै तो काम सै, खुद का देख लो तमने के करया सै।